सियावर रामचंद्र भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। योगानंद बापू की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। चल। आओ। प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन, प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। बोलो, बोलो, बोलो। प्रथम करू वंदन, प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। ये प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। वा वा। प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। हे विघ्न विनायक, गुणजन पालक, वा वा ए। सुखदारक, दुःख हारक, वा भाई। बुद्धी दे गायन गणराया, प्रथम करू वंदन। प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। सिद्धी विनायक तूच अनंता। वा भाई। हे अष्टनायक कुर्म देवता। वा, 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 वा। वेद तारी छाया शिरे प्रथम करू वंदन, प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। हे रिद्धी सिद्धीरो तूची कृपाळा। वा भाई वा। शुक्रांबर शिव तू घन निळा। वा वा। परशुराम शरण आयो गणराया। प्रथम करू वंदन, प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। ये प्रथम करू वंदन दयाळा। प्रथम करू वंदन, प्रथम करू वंदन दयाळा, प्रथम करू वंदन। आओ हो। वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वा वा। ओ गणनायकेन प्रथम वंदन करताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। तत्पूर्वी आजेर कार्यक्रमेर रूपरेषा। वा वा। जाधव परिवारेम आनंद वेगो, एवढी राठोड परिवारेम आनंद वेगो। कोनी काई? आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चहूकडे। जाधव परिवारेम एक पुत्ररत्नेर प्राप्ती हुई। वा। आणि वो आज पाचवीरो कार्यक्रम। हाव नी। कोनी काई? जरूर। सोपान भुरा जाधव। जाधव। एंदुर कुळेर माही सुंदर असो पुत्ररत्नेर प्राप्ती हुई, जेर निमित्तेती आजेरो पाचवीरो कार्यक्रम छ। दोई परिवारेम आनंद छ। असो आनंद आणि सुखेरो सोहळा। कोनी काई? हमारे हरिभक्ती पारायण सुभाष महाराज माळेगावकर, हमारे उज्ज्वलाताई, इंदुर बहुरंगी असो पंचरंगी कार्यक्रम वेवाळो छ। वा वा। करताणीन जेन एक ठिकाण वर्णन छ। पेलो पाया कमळ शिर, पाच तत्वेरो बणायो घर, कसे को विये भगवान कारागीर रे। अरे वा। पाच तत्वेरो बणायो घर, कसे को भगवान कारागीर। पाच तत्वेरो बणायो घर, कसे को भगवान कारागीर। आओ, हाव। पेलो पाया कमळ सिर, पंचतत्वेरो बनायो घर, कसे को विहे भगवान कारागिर। कोनी काई? सुंदर असो पंचतत्वेरो शरीर भगवान परमात्मा रचो, उ कसे को हे जेरो वर्णन जर किदे, तीन गुणेरो गारा कर, हाय। नव मिनायेरो पाया भर, वा रे वा। 3.5 हातेरो थर, कसे को भगवान कारागिर। पाच तत्वेरो बनायो घर, कसे को भगवान कारागिर। ए तीन गुणेरो गारा कर। वा। नव मिनायेरो पाया भर। वा रे भाई बोला। 3.5 हातेरो थर, कसे को भगवान कारागिर। पाच तत्वेरो बनायो घर, कसे को भगवान कारागिर। आओ, हाव, तीन गुणेरो गारा कर, नव मिनायेरो पाया भर। कोनी काई? वा, वा। रज, तम, सत्व असे प्रकारे तीन गुणेरो गारा भगवान परमात्मा ये घरेर रचना करे सारू बनावच। कोनी काई? जरूर। 9 मिनायेरो पाया भर छ आणि 3.5 हातेरो घेर। वा, वा। कोनी काई? हा। करतानी भजने बदल गोविंद चिमणा चव्हाण ये मामा सामुती 51 रुपयार बहुमान देतो, धन्यवाद। करतानी 1.25 हातेरो लीदो घेर। अरे भाई। दी लाईट लगायो समोर। अरे भाई। दोई बाजून पीठ पिकर, कसे को भगवान कारागिर। पाच तत्वेरो बनायो घर, कसे को भगवान कारागिर। ए हाड मास रक्त चामर। वा भाई। रोम रोम लगायो शरीर। वा रे वा रे वा। दी खिडकी छ मेन द्वार, कसे को भगवान कारागिर। पाच तत्वेरो बनायो घर, कसे को भगवान कारागिर। आओ हो, 1.25 हातेरो लीदो घेर, दी लाईट लगायो समोर। वा, वा। कोनी काई? हावनी। दोई बाजून दी स्पीकर दे दिनो। दे दिनो। एखादी स्पीकर जर बिघडगो, हावनी। कोनी काई मामा? वड जावच। वड जावच। हा। पच आर्टिफिशियल स्पीकर लावून लागच। कोनी काई? ओर 2-2 लाख रुपया किंमत। हावनी। अशा प्रकारे भगवान परमात्मार किंमत करतो आहे, आपण वर्णन करतो आहे, कोनी काई? वा। हाड मास रक्त चामर, रोम रोम लगायो शरीर, दी खिडकी छ मेन द्वार। कोनी काई? वतराज कोनी, बीच भवनेरो खंबा जबर। वा भाई वा, वा। चैतन्य ज्योत माही उजियार। बोल, बोल। आहार निद्रा जाग जठर, कसे को रे भगवान कारागिर। पाच तत्वेरो बनायो घर, कसे को रे भगवान कारागिर। ए बीच भवनेरो खंबा जबर। वा भाई। चैतन्य ज्योत माही उजियार। वा, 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 वा। आहार निद्रा जाग जठर, कसे को रे भगवान कारागिर। पाच तत्वेरो बनायो घर, कसे को रे भगवान कारागिर। आओ। असे प्रकारे बीच भवनेरो खंबा जबर, चैतन्य ज्योत माही उजियार। वा, वा। की शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः, गर्भस्थानि संयाति वायुर्गन्धानि वासयात्। कोनी काई? वा। माई वाळे दाखल वास करच भगवान परमात्मा। हावनी। ए शरीर माही हृदय, कोनी काई? हृदय भगवान परमात्मारो स्वतःरो मंदिर बणा मेलो छ। कदाई भजने बदल राहुल आढे, छोरारो फुफा कठाळा तांडा, यांच्या सामुत 101 रुपया आणि विकास चव्हाण फुफा आकणी तांडा, यांच्या सामुत 101 रुपया आणि राहुल चव्हाण बेलुरा, यांच्या सामुत 51 रुपयार बहुमान देतो, धन्यवाद। करतानी चार प्रकारे मनख्यान जन्म मळच। कोनी काई? एक जन्म असो मळच, की पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली। जे टाइमेन पाप आणि पुण्य समतोल भेजावस, हाव। एकेच पारडार माई समतोल लागे, वा। की वत मनुष्य प्राप्ती भेजावस। जरूर। कोनी काई? एक जन्म घेणे लागे वासनेच्या संगे। वासना सारू मनख्यान होटो जन्मेन आव लागच। आणि एक जन्म सहज आंधळेर हातेर माई कागला सापडा जाव। कोनी? जरूर। आणि संत जो कोण घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया। वा। संत ओंद्रू वो मनेनुसार जन्म लच। जरूर। आपण जन्म लेणूच लागच। कोनी आपण मळच। वो मनेती जन्म लच। वा। करताई ना इष्टले चहूकडे, नाकी तोंडी कूर्म किडे, गर्भवतीचे कष्ट काढे, कोणा पुढे सांगावे। आपण हाल अपेष्टा भोगणू लागच। करताई ना संत एके ठिकाण वर्णन करच। बापूजी कच, सतगुरु पारस बळे जीवन मारो, नरदेह बणायो सोनो रे। वा वा रे। सतगुरु पारस बळे जीवन मारो। सतगुरु पार लगायो रे। सतगुरु पारस बळे जीवन मारो, नरदेह बणायो सोनो रे। आओ, आओ। सतगुरु पारस बळो जीवन मारो, नरदेह बणायो सोनो। वाह। कोनी काई? सद्गुरु पारस बण जावस की सद्गुरु सारखा सपाटी राखा, इतराचा लेखा कोण करी। वाह। करताई ना, सद्गुरु पारस बळे जीवन मारो, नरदेह बणायो सोनो रे। सद्गुरु पारस बळे जीवन मारो, नरदेह बणायो सोनो रे। दैवेती सापडो चिंतामणी। ए बाबा ए। पापेरो बोजा कमी वेगोनी। वा, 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 वा। घण दूर वेतो तो मारो चालो जीवन मारो, नरदेह बणायो सोनो रे। सतगुरु पारस बळो जीवन मारो, नरदेह बणायो सोनो रे। आओ, आओ, सतगुरु पारस बळो जीवन मारो, नरदेह बणायो सोनो। वा, वा। दैवेती सापडो चिंतामणी, पापेरो बोजा कमी वेगोनी। शाबास। घण दूर वेतो तो मारो जाळो, जीवन मारो नरदेह बणायो सोनो। सोनो। वा, वा। असे सद्गुरु आपणो जीवन सोनो बणावच। करताई ना, हर गोरे बेठो कल्पतरू। आहे। वा, वा, वा। दारिद्र्य नाही झोळीन गाठ मारू। वा, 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 वा। दुर्दैवी अमर बळो जीवन मारो। सतगुरु पारस बळो जीवन मारो। सापडो अचानक हिरा। वा भाई बोला। मारे आखीरो काढो अंधेरा। अरे वा। रात घणी वेगी चांदळो जीवन मारो। गुरु पारस बळो जीवन मारो। आओ, सापडो अचानक हिरा। मारे आखी काढो अंधेरा, रात घण वेगी दिस चांदनो, जीवन मारो नरदेह बणायो सोनो। वा, वा। कोनी काई? हा। करताई भजने बदल सतीश भाऊ लक्ष्मण चव्हाण, एदु सामती 51 रुपया। सौभाग्यवती भोजाबाई गुलाब राठोड, बाळार पड नानी, एदु सामती सौभाग्यवती सुनीता कैलास राठोड, बाळार नानी, सौभाग्यवती उषा राजू राठोड, बाळार नानी, सौभाग्यवती मनीषा श्रीहरी राठोड, बाळार नानी, एदु सामती 101 रुपया पूर्ण परिवार सामती बहुमान दस, धन्यवाद। करताईन अचानक हिरा सापडो। वा। जसो।